संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो अभी गुड मॉर्निंग होत है, तो चलो बेटू, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। अरे भैया, अरे भैया, अच्छी गुड मॉर्निंग करते मेरे बाबू बेटा। आजा, आजा, आज मेरी बेटी। हाँ, हो गया, दिख रहा है कैमरा में। अरे मत कर, सेलिब्रिटी से कम नहीं लग रहा है। छोटा ब्लॉगर है, छोटा ब्लॉगर। ओके, तो संगवारी हो, मैं ए तरफ नाश्ता बनात हों। तो नाश्ता में आज बनत हे संगवारी हो हमर घर सेवई। तो ये देखो, भूंज भूंज के रख डले हों। और ये बेटू हे, बहुत ज्यादा मस्ती करत हे, एला रूम में छोड़ के आत हों, हॉल में छोड़ के आत हों, फिर भी से दौड़ दौड़ के किचन में ही आ जात हे। दीदी अभी दुकान खोल डले। गुड मॉर्निंग जी। Good morning. हाँ, देख देख, आवत हे एक झन ह। छोड़ के आ गए इसका वाला। हाँ, कहाँ है? आवत होही, देखबे। ये आवत हे। क्या हुआ बेटा, क्या हुआ? तो छोड़ के आ गए मम्मी। मम्मी गंदी बेटा, ए दे मार रहा, मार रहा, ए, ये दे मार दिया। मार दिया मेरे को पापा। मार दिया, मार दिया, मार। जा पापा के पास जा, पापा के पास जा। बेटू पापा छोड़ दो। ओ, बेटू। जा, मैं नाश्ता बना के आ रही हूँ बेटा, जा। तो संगवारी हो, आज फिर से फ्लिपकार्ट से पार्सल आ चुके हैं। कितना भैया अमाउंट? अमाउंट भाई 7028 रुपये। 7028। तो संगवारी हो, एमा मोबाइल रहिस हे, जो कि भैया ओपन करत हे। जरूरी है ना ऑनलाइन के हरे, एक ठन ईटा आज, ईटा आज। नहीं, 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 रायपुर के माल हरे, अइसे लगथे। इतना जल्दी आ गया भैया? हाँ, ये ना ऑर्डर करके। हाँ, रायपुर वाले मन देथे एला। 2 ही दिन में आ जाते हैं। 2 दिन में? 24 घंटा नहीं होए हे मोला ऑर्डर करे। हाँ, हाँ। ये स्मार्ट 7। स्मार्ट लिखे, लेकिन उतना ही स्मार्ट नहीं है। हाँ। तो हमारा मोबाइल इतने क्वालिटी थोड़ी नहीं है। ठीक है भैया, रहन दे, बाकी सेटअप मैं कर दूँ। 30 के 30 जैसे रही। फिर मैं फोटो खींच देता हूँ। हाँ, टाइप सी हरे ना? हाँ। ठीक। केस एकर, ओहो, हार्ड है। अरे हो, आप मन ला कल ब्लॉग में जैसे कि बता रहे हों कि कुछ स्पेशल चीज़ आने वाला है, तो स्पेशल चीज़ आ चुके हैं और आप मन आगे भी देखे हो का चीज़ हरे, है ना। तो चलो फिर पापा देखथन, ओकर इंप्रेशन देखथन, नया फोन लेके कैसे टाइप के इंप्रेशन है ना। तो चलो फिर अभी जावत हूँ, अभी जाता हूँ हमारे वाले घर में। कैमरे में आ गया। ओके, ये दादू को फोन दे के आएंगे दादाजी के पास। तो फिलहाल अभी जात हूँ मैं वो वाले घर में, एक बाद फिर आप मतलब मम्मी पापा के रिएक्शन से, मम्मी पापा के रिएक्शन दिखाऊँ। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ हमारे घर में। तो देखो पापा अभी दे नहीं हो तो कितना ज़्यादा हंसत है। देखो तो का होई। तो ये ले पापा, अरे पापा रहे, खुशी के ठिकाना नहीं है पापा के। पापा, ट्यूबलाइट कैसे नहीं जलाते? ट्यूबलाइट नहीं तो खराब हो गई। पंखा चालू कर दे। पंखा? ठंडी लगा? गर्मी लगा? चल पापा, ओपन कर। ये एकदम खुश है भैया पापा। ऐसा नहीं, ऐसा नहीं, रख दे, खोल के देखे रहे ना ऑनलाइन के हरे तक, ऐसे ऐसे करके नीचे गिरी, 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 रहा ना, छोड़ दे, छोड़ दे। अब उठा पहला नंबर मोबाइल। उल्टा पुल्टा सीधा सीधा कर। मोबाइल, नया मोबाइल। कैसे लगत हे? बहुत अच्छा है मोबाइल। कलर कैसे लगत हे? अच्छा है कलर। हाँ? बहुत अच्छा है। अच्छा है ना? और ब्लू कलर के बोला थे ना, ओकर से तो अच्छे अच्छे हैं। ये वाला है? ठीक है, चालू कर तो। ये एला ऐसे करबे और ऐसे कर देबे, ठीक है। अभी ओला हटाहूँ, टेंशन मत ले। ये मम्मी, मम्मी भी आगे देखो संगवारी हो। मोबाइल के पाँव परबे। वाह, लक्ष्मी हरे रे, एकर सामान तो हरे रे हमको। तो संगवारी हो, मम्मी हो बोलत हे कि लक्ष्मी तो हरे, सामाने तो हरे एक प्रकार के, ऐसे बोलत हे। अच्छा दिखत हे। अच्छा दिखत हे? हाँ, कितना देना? ले ना, रहन दे। वाह, नहीं देखो। ए दे। चलो, हाँ, नहीं, पकड़ के देख। बेटा पसंद करके मांग देना, अच्छा नहीं है, एकदम बढ़िया है। बने हे। संगवारी हो, पापा ला बहुत दिन से शौक रहिस हे एंड्रॉयड मोबाइल चलाए के। तो सबसे पहले मतलब कि ज़्यादा कीमत के तो नो हरे, तो मतलब कि सिर्फ सिर्फ पापा ह ना वैभव ला देखे बर ले, वीडियो कॉलिंग में देखूं करके, सिर्फ वैभव के कारण। ऐसे पापा? चले, वो वैभव फोटो डाले। वैभव फोटो खींचे है ना वहाँ? कहाँ है? ये चालू करा तो वैभव फोटो आना। ये देख। कहाँ है गैलरी? ये गैलरी है। और ये वैभव। संगवारी हो, मैं वो घर से ए घर वापस आ चुके हूँ और मम्मी पापा बहुत ज़्यादा खुश हो गए नया मोबाइल देख के, काबर के बहुत दिन, मतलब कि ऐसे तो मोर पहले चलावत हे मोर वाले मोबाइल ला, बहुत दिन के बाद नया मोबाइल मतलब चलाइस तो बहुत ज़्यादा खुश हो गए पापा ह, खासकर बहुत ज़्यादा शौक रहिथे पापा ला एंड्रॉयड मोबाइल चलाए के, तो आज ओकरो इच्छा पूरा हो गए। तो देखथन मैडम जी का करत हे, आप मन ला देखात हे। ये देख लो, फ्लिपकार्ट के झिल्ली में यहाँ भाजी ल डालत हे। मैं हूँ ऑनलाइन कर कोन ला पार्सल करबे भाजी ला? ये ना? हाँ। ये ना, हम मम्मी यहाँ पार्सल। तो संगवारी हो, देखो, ऑनलाइन फ्लिपकार्ट में भाजी बेचते हैं। हाँ। कैसे? ताजा सब्जी। ताजा, ताजा सब्जी। और ये तरफ देखो। वो बड़े, मेन सब्जी वाला वही है। मेन सब्जी वाला देख, ये है, एला चुचरे पड़त रे। ये जी, एक तरफा सब्जी ला जी, अतका बड़ में कोन ला दूँ जी? अतका बड़ में कोन ला दूँ? अतकी बड़ कौन सी मिर्ची लाथे, बता ना। मैं लाता हूँ। एला का? छोटे मत जान, बहुत अच्छा स्वाद है ओकर। कोन बोलिस हे? त संगवारी हो, देखो, ये हरे मोर बहिनी, एक झन अउ दो झन बहिनी हेवे, एक झन हा घर में है, एक झन हा मतलब हमर घर में है। एकदम आँखी नाना नाना है, एकदम छोटे छोटे है ये दे। वही तो क्वालिटी है। ये क्वालिटी एकर कारण लहा करके मोमोज बनवात हस कहिके। हाँ, समझ गए। देखे? मोमोज के सामान। वाह, शिमला मिर्च बिना धोए मत दिया कर, मत बेटा, मत। गंदा रहता है इसमें। इसको खा, इसको दे। अरे, एला धो के दे हस? संगवारी हो, अभी पति देव लाए हे नाश्ता समोसा के। अभी रात के देख लो अपन हा, 10 बजने वाला है और नाश्ता लाए हे और साथ में मोर ननंद भाई भी बैठे हे, तो दोनों भाई बहिनी मिलके मन अभी समोसा पार्टी करत हे। कैसे? मोहा भी नहीं जावत हो? अब एला देखो, वैभव ला, वैभव ला देखो, खाए के लिए संगवारी हो। एकर तो हे कोना लेवे जी, सूखा वाले समोसा के।